हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज वासंतिक नवरात्रा के आठवां दिन है। भक्त सभे करतन महागौरी के पूजा अर्चना। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी नवादा और औरंगाबाद में जनसभा के संबोधित कैलन। वो कहलन, उत्तर प्रदेश में परिवारवाद के नकार देवल गेल है, बिहार वालन भी परिवारवाद के नकार देता। दोसरा के रोज रोज नया नया नियम पढ़ावे वाला के पाठक राज्यपाल के बुलावा पर खुद न पहुंचलन राजभवन। निर्वाचन आयोग 44 दिन में 4,658 करोड़ रुपया के साथे गहना जेवर जब्त कैलक। अमरनाथ यात्रा लेल पंजीकरण शुरू कर देवल गेल है। सेंटेक्स लगतरिये लुढ़क रहल है। राहुल गांधी के हेलीकॉप्टर के कैल गेल जांच। राजस्थान में भूकंप के झटका महसूस कैल गेल। 23 अप्रैल तक जेहल में रहतन दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल। सलमान खान के घर पर गोलीबारी करे वाला आरोपी सूरज आउ निक्की के पुलिस पकड़ लेलक है। ईरान के सही समय पर इजराइल तक जवाब। सिंगापुर के प्रधानमंत्री 15 मई के छोड़तन प्रधानमंत्री पद। ऑस्ट्रेलिया में चर्च के पादरी पर चाकू से कैल गेल हमला। पाकिस्तान में बाढ़ और बारिश से 41 आदमी के है मौत के खबर। लाओस बौद्ध मठ बोध गया में खेलल गेल होली। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज गया जी में जनसभा के संबोधित करतन। तेजस्वी यादव शेरघाटी में कहलन, हम मोदी के न नौकरी के बात करे अले ही। गया डीएम ऑफिस के सभागार में बनावल गेल चुनाव लेल नियंत्रण कक्ष। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में हैदराबाद सनराइजर बनौल रिकॉर्ड 287 रन और बेंगलुरु के हरौलक। माइक कोलास चक्का फेंक में बनौलन विश्व रिकॉर्ड। पेरिस ओलंपिक के एथलेट्स ट्रैक बैगनी होत। जहां तक मौसम के सवाल है, ई बच्छर सामान्य से बेसी वर्षा होवे के अनुमान लगावल गेल है। चली चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।